भाई 11तम जन्मदिन से अवसर में बर्तमान चॉकलेट आनी पिला चॉकलेट देखो कि चॉकलेट ऑरेंज 50 पैसा वाला चॉकलेट बेसी टंकार दे हमें जानू पीयूष किए नुआ स्टूडेंट प्रार्थना कौन प्रार्थना करिवो रोशनी गोटे मिनट ही नहीं बर्तमान देखा चॉकलेट कौन कहे वितरण ना बंटन चॉकलेट बंटन करा देखा आसतु दियो ना फाकू दियो ना केतरा चॉकलेट मिलला देख लो दीटा खाई पारबो हो जाओ रोशनी केतरा चॉकलेट मिलला दुईटा मत गोटे दियो दब दे मत गोटे दियो रोशनी रोशनी सुन चॉकलेट कहीं मिलला जानिच कहीं चॉकलेट दिहला आज गोलू को 5टा दियो बासी हापी बाटे कहले हो गला 8 दिन हो गला
सीटी पकाओ ना है बात को बस बस काट के दे दो बाबा हम खोलो ए लगा लोगे नहीं बोले हो नाची बता कि ए थाऊ कहीं लगाउँछ अरे ओइले जिवो नाइ सल्ला थाऊ बसो सानो पिला के आइला पायल बोलो नंदी आइले सरी गला केक कटा हेलानी एते लेट कोन पाई कलो हैं एते लेट कोन पाई कलो को टिके केमति लागुछि आजी आज भल लागुछि आज प्यूरिफाई करो बर्थडे ओहो बर्थडे रे ए बसो बसो नंद बसो सीट बसी पड़ो जाओ